अरे बाप, ठंडी के कारण 9 बजे 10 बजे आदमी उठता का कहीं पर पेशाब लाग जाता, मर मैदान लाग जाता, वही में दिक्कत है। छेड़ के भरले बड़े से प्रभु इतना कचरा कि ठंडा के दिन बावे लागत आवे जाड़ की होगी कैसे हम पता बिगाड़ की होगी कैसे हम का पता बिगाड़ की होगी कैसे हम का पता तो पानी छुई लेना किसी ने काट कर काम चलावो कि भले कि हम और मैदान करे खातिर डिब्बा लेकर देखत नहीं के पानी यही जाऊ झील दो आ डिब्बा लेके घर का हो मंगरल चा का हो होगे गइरल हो का ना हो नौकरी करे गइरनी हो काहे खिसिया तारो मर दे ए बुरी तो खिसियाए वाला बात नहीं का डिब्बा डूबी लेके कहाँ जाइए नौकरी करे जाइए। अरे हमरा कहे के मतलब ई रहलो कि जब 10 बजे होगो तारो तो खइबो कब उ है 2-4 घंटा के बाद 12-13 बजे 2 घंटा में सूख ना जाई गुहवा ये तारा मौसी के माथ बानो ढेर लवर लवर मत कराना तो यही जे गिरावे लगे। अच्छा ठीक बा जाता नी ए टकल हेने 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 का हो का बात बा बड़ा प्यार से बुलावो तारो तोर माल बड़ी सोन छी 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 तोबा तोबा तहरा हम मौग लागतानी ना ना तहरा हम मौग लागतानी अरे ना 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 ऐसा कोनो बात नहीं इतना गंदा सोच मर्दे तहरा से उम्मीद ना रहलो अरे ना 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 हो तो हम मौगा ना बाकी भौड़ुआ जरूर हई देखो मंगरल चा तहरा से का झूठ बोले के बा माल तो ये कहूं नहीं कि पटैले बाकी 2 गो मेहरारू पटैले पाका मां अरे ना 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 माने के पड़ी तोरा के ठीक नहीं खाना के मेहरारू बता दी हां ये वो तो राहुल वो भौजी भैया ठीक भाई वो एगो अब ना बताए अरे बताओ यार ना मर दे एगो तू मत जान अरे बताओ ना यार एकदम इच्छा जाना था बता यार हम तरह से बता दिन तो तू हमरा के मोरब हम खाई के मारी सारी बताओ तो क्रिया खाना मरब क्रिया कहत नहीं मेहरारू कसम क्रिया खाई कहत नन मरब एकदम ना तार मेहरारू अच्छा हमार मेरा राजा भोसड़ी वाला अब चला तनी तो उनको व्यवस्था लगावा तनी हम का हो लागत नहा धोआ के एकदम आराम से घाम में बैठल बाड़ो देख भाई तोहरा से तो झूठ ना बोले नहाए तो गईनी है लेकिन जैसे कपड़ा उतरनी है नु हमार इरादा बदल गइल अब बाकी न होइनी है ना दोसर कपड़ा पहन के चली होइनी है तू काफी खेल कर बारो तोहरो दिमाग बुलेट ट्रेन से भी एक्सप्रेस चलता अब बाकी इते बताओ ते कहिया घर से बाहर निकलेली दिन भर ते रजाई में लुकाई रहतली ठंडा के दिन में का करी मर दे कोबले हम रजाई में रही दिन भर रजाई में रात भर रजाई में फिर अगिलो दिन रजाई में फिर अगिलो रात रजाई में कोबले रही रजाई में अब बाकी मैदान लागी तो हक नानू देम रजाई में ना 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 तू रजाई में करे लायक नहीं खे यही से सोचनी घाम उगल बाबे तो चलो तनी बहरी घाम तो उगले ही बा आ बड़ा ढेर दिन पर भेटाइल बड़ा आ काफी दिन हो गल शायरी सुनले एक दूगो तनी शायरी हो जाओ तो एमे कौन बड़का भारी बात बा एकदम सुनाइम ल सुनो सुनाओ कि जब से घाम उगल बा हमरा देह में लहर उठता वाह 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 कि जब से घाम उगल बा हमरा देह में लहर उठता आ चूसता देवरा चूसता उठवा के लोलिया हमार देवरा चूसता वाह वाह तब दूसर को सुना देगो ल सुनो सुनाओ कि भोरे भोरे जब बारिश भौवे लगवे ले ली हमार जान वाह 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 कि भोरे भोरे जब बारिश भौवे लगवे ले ली हमार जान आ चोलिए में अटकल पारान ए राजा जी चोलिए में अटकल पारान ए सोनिया जी चुरलाई रंगवत लेनी हमर जान भौवे तो ए बबुआ रोक काहे भागत रे रोक रे बबुआ काहे भाग गइल हो अरे हमर देवा ने बेटा ही बना
का हो मंगराइल भाई, का भइल बा? काहे देख के भाग गइलो? इतना बढ़िया शायरी सुनावत रहलो। शायरी सुनावतला सार बड़ी देखे में सोच बा लेकिन बड़ा टेढ़ बा। पकड़ा जिता न त आज उनकर धाक देती है। छोड़ा हटावा, भौजी के का समाचार बा? अब भौजी के का समाचार कहीं ओकरे चलते सब होता। का कहे के का चाहत रहो? कहे के का बा, जवन 2 साल से हमरा दिल में बसल बिया हमर मौगी, हाँ। जवन 2 साल से हमरा दिल में बसल बिया, उ मेरा रो हमारे टकला से फसल बिया। तोरा बहन करा रे, यही से हम कहले आजकल के मेहरारू सन के मोबाइल देवे लायक नहीं के। रिचार्ज कराओ तरी से भतार से आ घोप घोप कर तरी से यार से। भाग मर दे तू, अब हाला क के पूरा गांव जवन में ढिंढोरा पिटवा दो। एगो कोनो उपाय तरह बतावे के चाहे कि हो कैसे इज्जत ढाक दिया, तू मर दे हले कर तारा। उपाय का बा? एक बार भैंस तुरा गइल, दोबारा फिर ना थाली सो। मतलब का देखो मंगराइल भाई, घुमा फिरा के हम कहे के नहीं चाहत, जौन भइल तौन भइल। हाँ भइल। सुना ना, हाँ? एक बार हमरो के तनी मौका दिवा के सारा हट।